नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के हम बात करबे एक बहुत ही जबरदस्त फिल्म जो कि छत्तीसगढ़ में पूरा रिलीज हो चुके हवय 4 अक्टूबर से। मैं बात करत हूँ संगवारी हो फिल्म चंदा मामा फिल्म के, जेहर की संगवारी हो 4 अक्टूबर से पूरा छत्तीसगढ़ में रिलीज कर दिए गए हवय। और मैं ये मूवी ला फर्स्ट डे फर्स्ट शो देख के आ चुके हवं, तो ये मूवी मोला कैसे लगिस हवय और आप मन ले ये मूवी ला देखे जाना चाहिए धन नी, तेकर बारे में मैं चर्चा करिहा वीडियो में, तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखे संगवारी हो। साथ ही साथ अपन से हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल में नवा हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। त संगवारी हो आप मन ला बता देना चाहत हवं, फिल्म ला बनाए हवय संगवारी हो छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध निर्माता निर्देशक मोहित साहू जी ह, जेमा के मेन कलाकार में हमन ला देखे बर मिले हवय संगवारी हो दिलेश साहू, दिया वर्मा, जीत शर्मा अउ बहुत सारा कलाकार। आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, फिल्म के कहानी पूरा तरीका से पारिवारिक हवय, पूरी तरीके से संगवारी हो मूवी के कहानी जो हवय पारिवारिक हवय। अउ सबसे ज़्यादा पारिवारिक तो संगवारी हो आप मन ये मूवी में ये बताए गए हवय कि ये मूवी जो हमर छत्तीसगढ़ के परंपरा हवय, ममा अउ भांचा के जो रिश्ता हवय, ओला कइसे निभाए जाथे, एकर बारे में संगवारी हो आप मन ला जो चलचित्र दिखाए जाही थिएटर में, ओला देख के आप मन के पूरा दिल खुश हो जाही। आप मन ला मैं पहली बता देना चाहत हूँ संगवारी हो, जो भी अपन ममा भांचा से अगर प्यार मोहब्बत होही ना, तो ओ मन के लिए तो संगवारी हो ये मूवी ह टॉप नंबर 1 निकलने वाला हवय। आप मन ला बता देना चाहत हूँ, ये नहीं कि सिर्फ ममेज भांचा के लव स्टोरी के ऊपर आधारित हवय ये मूवी है, ये ऐसा बात नहीं है। भले फिल्म का नाम चंदा मामा हवय, लेकिन संगवारी हो आप मन एक बार जाकर फिल्म ला जरूर देखव, काबर के संगवारी हो फिल्म में ममा भांचा के कहानी तो बताए गए है, साथ ही साथ एमा अच्छा खासा पारिवारिक ड्रामा के साथ में अउ अच्छा खासा तड़का भी लगाया गया हवय संगवारी हो। आप मन मतलब कि आप मन ला बता देना चाहत हूँ, छत्तीसगढ़ में अतका दिन ला तुमन जानत हव, बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म बने हवय, लेकिन चंदा मामा जैसे फिल्म आज तक नहीं बने हवय। मैं गारंटी के साथ बोलत हवं, काबर कि संगवारी हो फिल्म ला बनाए में 3 साल लगा दे गे हवय। वैसे तो आप मन जानत हव, कोई से भी फिल्म ला शूट होए में ज़्यादा से ज़्यादा 2 महीना लगथे, 30 दिन से 2 महीना, लेकिन संगवारी हो ये मूवी में ना पूरा 3 साल लगाए गे हवय। बहुत ही जबरदस्त ये मूवी ला बना के हमन के बीच में प्रस्तुत करे गे हवय। तो चंदा मामा फिल्म ला अगर आप मन देख के आ चुके हवा, तो आप मन ला कैसे लगे हवा, तेला मोर कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। और अगर आप मन ये मूवी ला नहीं देखे हवा, तो आप मन से अनुरोध हवा कि आप मन के नज़दीकी सिनेमा घर में जाके ये मूवी ला एक बार जरूर देखा। आप मन के दिल बहुत ही ज़्यादा खुश हो जाही। छत्तीसगढ़ी फिल्म के प्रति आप मन के जो लगाव हवय, ओला आप मन निराशा नहीं पावा, अगर आप मन ये मूवी ला जाके अपन परिवार के साथ में देखिया। तो मोर ओपिनियन तो अतका हवय संगवारी हो कि अगर आप मन नहीं देखे हवा, तो आप मन जाके देख सकत हवा ये मूवी ला। बहुत ही अच्छा खासा हवय, पैसा वसूल मूवी हवय। और अगर आप मन देख डारे हवा, तो आप मन ला कैसे लगे हवय, तेला मोर कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी, अगर फिल्म के कलेक्शन के बारे में वीडियो देखना हवय, तो कमेंट बॉक्स में लिख दे रहा चंदा मूवी कलेक्शन बोल के, मैं ओकर बारे में वीडियो बहुत जल्द बनाए के कोशिश करिहा, जब मैं एकर बारे में पूरा डिटेल आ जाही कि ये मूवी आखिर कतका कमाई करे हवय तेला। तो कमाई के मामला में अगर वीडियो देखना हवय तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।